ये वो देख सकत हो, वहीं पे प्रदीप मिश्रा जी बैठ के शिव महापुराण कथा सुनावत रहिस हे। ये देख सकत हो, ये नानचुक नोनी हा साफ सफाई में लगे हे। बलौदाबाजार कुकड़ी में शिव महापुराण वाला मन तो कथा सुन के चल दिस। जय जोहार संगवारी हो, मैं आ चुके हूँ बलौदाबाजार कुकड़ी और आज 8 जनवरी है और यहाँ पे देख सकत हो शिव महापुराण के आज लास्ट दिन रहिस हे, समाप्त हो गया आज यहाँ के शिव महापुराण हा। और पूरा पंडाल देख सकत हो चारों तरफ खाली है, जहाँ पे लाखों के श्रद्धालु मन रहिस हे, शिव भक्तगण रहिस हे, तेन मन आज जा चुके हैं अपन। देख सकत हो पूरा खाली है पीछे मा और बाचे कुचे है भाई मन, दीदी मन है, तेन मन अभी बैठे हैं, आराम करत है। और पूरा पंडाल चारों तरफ देख सकत हो खाली हो चुके हैं। और बाकी जो आप मन बने रहू वीडियो में, तो आप मन देखत जाहू। अभी दिखात हूँ मैं जहाँ पे वो शिव महापुराण कथा सुनात रहिस हे, वहाँ के स्थान कैसे है, तो वीडियो में बने रहू। आप मन ला दिखात हूँ सीधा वहाँ पे पंडाल में। शिव महापुराण आज 8 जनवरी जिला बलौदाबाजार में हमर समाप्त होइस कोकड़ी में। और अब यहाँ के स्थान ला आप मन देख सकत हो, पूरा खाली हो चुके हैं। देख सकत हो यहीं पे आप मन देखे हो पूरा श्रद्धालु मन बैठे कथा सुनाए श्री प्रदीप मिश्रा जी के। अब ये पूरा खाली हो चुके हैं। अब दूर दूर तक देख सकत हो पूरा खाली है, जहाँ पे लाखों में श्रद्धालु मन बैठे रहा है और आज ये पूरा खाली पड़े है। और उनकर स्थान पे देख सकत हो चढ़ोतरी चघत है अभी, और पब्लिक मन वहाँ पे फोटो वगैरह खिंचवावत है। त और कुछ कहीं जो होही आप मन ला दिखात हूँ वीडियो के माध्यम से अपन, त बने रहू वीडियो में। ये वही एलईडी है जेन में बैठ के आप प्रदीप मिश्रा जी के कथा सुनत रहो। तो देख सकत हो संगवारी हो, हमर एलईडी निकल चुके हैं, जेन मा आप मन प्रदीप मिश्रा जी के शिव महापुराण कथा सुनत रहे हो देख के। वही यही एलईडी हरे, देखो निकल चुके हैं। भाई मन निकालत हे, बिलासपुर के हरे भाई मन ह। पूरा पंडाल खाली पड़े है यहाँ पे, देख सकत हो। ये देख सकत हो, ये नानचुक नोनी हा साफ सफाई में लगे हे। बलौदाबाजार कुकड़ी में शिव महापुराण वाला मन तो कथा सुन के चल दिस और नानचुक नोनी लगे हे साफ सफाई में। और यहाँ पे भैया भी लगे हे साफ सफाई में। बहुत बढ़िया काम करत हे भैया मन, देख सकत हो साफ सफाई में लगे हे। और ये नानचुक नोनी भी साफ सफाई करत हे। जय भोले बाबा, जय भोले। श्री शिवाय नमस्तुभ्यम। दिनेश भाई यूट्यूब ला छोड़ के अब सीधा घड़ी बेचे के धंधा चालू करे हे। डिजिटल नहीं है भैया। घड़ी, घड़ी भाई, घड़ी, घड़ी। सासू बहू लोरी कुर्मी ला घड़ी। मैं कह रहा हूँ। और दिनेश भाई, सब्सक्राइबर कम पड़ गे रिहिस का यूट्यूब में? भैया, इसमें ब्लू कलर नहीं है यार। सब्सक्राइबर नहीं यार भाई, तक नाम से घड़ी धंधा चालू करे हूँ। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? बढ़िया करे भाई, बढ़िया तोर घड़ी भाई। एंट्री गेट हमर खुल चुके हे, थोड़ा बहुत बचे हे खुले बर, तेनो लगथे आज शाम तक यहाँ पे पूरा समाप्त हो जाही, पूरा खुल खुला जाही। कोनो दिन आहा त दिखाहा आप मन ला, खेत ला दिखाहूँ आप मन ला कि जहाँ पे खेत रहिस हे तेती अब जहाँ शिव महापुराण होवत रहिस हे वो खेत अब कइसे दिखथे। पूरा हो गए सुन्ना। भोजनालय कइसे हो गए का? उहें होवत रहिस का खाना? दिया, यहाँ होवत रहिस खाना, ये देख। भंडारा यहीं चलत रहिस हे। भोजनालय, यहाँ लिखा है भोजनालय।